भाई। हाँ, ये गोल फरे हे कई। मस्त तुआ फरे हे। गोल गोल। एक नंबर हे तुआ। हमर गांव देहात में तुआ इसने फरथे ना दीदी। ये लमेरा की लगाए नोनी? लगाए भाई, लगाए। लमेरा तक अच्छा फरथे कहिथे ना? लमेरो बने फरथे। देख, कांदा लगाए का, ओदे मार कांदा हे का? अपन मन के हिल भले लगाए होही, मैं नहीं लगाए हूँ। पताल माटी के। अब ऐसे में सुग्घर जामत हे जी। हाँ। मस्त बीज बारी के हे लंडा, का काम के, कतका के? हाँ। हाँ, ओकरे से जामत भैया। कम रहिसे। हाँ। गर्मी में हो गया, आसो दिन, कातिक में पाकी आसो सब्बे बिही फरे। बिही के दिन बढ़िया रही। अबे जो नहीं है, झंझरैया भर। कीरा लंडा नहीं है, खा। यार, उसी खाही के छोड़ के आन भात। खोजत रहा, नहीं दिखी सांझ का। ए बिही अभी नहीं पाके, नहीं, नहीं, नहीं। बिही नहीं पाके? पाकी भाई बाद में, कातिक में पाकी, अभी अब नान नान। हाँ। अभी फरे त। हाँ। ओदे साथ के झर गे पूरा ट्रैक्टर ह, पूरा राइस गिस, तरम गिस, जरी पूरा सुखा गिस, उलहिस पानी परिस ना, कतका पानी हो। ए खीरा एक ठो, एक ठो पिंगा, खीरा गल गे। कतका दूरी आन जा। वो नानक ला देखे रही हम नहीं छोड़े। अब ये है अपन पक्का एक दिन देखे, जिसे मैं खा बर एको दिन नहीं पाए। अत्ती किलो ये रही चाची। ये दे, इसने खा खा डाली वो का कहा दो। नहीं, वो खा खा है ना, ये सुआ खाए लाथे किसे, काय खाथे किसे दे नहीं ला। सुआ नहीं खाए, किरवा मकोड़ा मन खात होही। पूरा ये पाक गे नोनी। हाँ। ये दे मेर तो फरे हे दे। राह ना वो मुरल जाही। बरबट्टी चाटी झुमत। चंचल, पानी धोवा था। परन दिन टोरे रहे नोनी, त कल बिहनिया बरबट्टी आलू रांधे रहे। मस्त एक नंबर बरबट्टी। हरा बरबट्टी। घर बाई बरबट्टी एक नंबर। मस्त आथे कुंवर कुंवर खावे त। जतिया अच्छा फरे बरबट्टी। पूरा फूल गोभी, गांठ गोभी। दे मन तो लंबा लंबा हो गए टोरे कोई। मस्त, मस्त। एक आग साग के निकलही नोनी, कुंदरू नहीं है नोनी तुम्हारे बारी में? कुंदरू नहीं रखे? ये दे फरे बरबट्टी हो। ये हा दे, ये हा दे, ये हा दे, ये हा दे। अरे, तो पान हो गए। बोला सब ला टोर तो। मस्त लगा। ये दे दू ठन हवे देहू मेरो दे। नहीं, अभी केची ही। ये आम है तो एक नंबर फरी। पके पाक मला रखे भी दीदी, मस्त बीजहा रहिथे, सुघर तहे लगाए बर काम देथे आंसा। बाजारे के नामे रहिसे, वैसे एको साल नहीं रहत, भुट्टा आसो अतका पान हे बस। इही मला रखे भी बीजहा सुघर रहे धनी बर। एक दिन हऊ चेंज भाजी पूरा रोड ढाक हे दे। जोता गेन ता ले। हाँ, चंचल भी आ गई ना चंचल। बरबट्टी फायदा बीच में फर फरी फरी बरबट्टी। हैं? त नानक ला झन बुरत बे दई, तोरे ल जात हतेन हा वो। लान तो नहीं खीरा। नहीं, ये नानक ही कहा। हाँ, थोड़ ना तो वही खाए के लिखी बढ़िया। ओइसने खाथे। ए दे चंचल आवत दौड़त खीरा खाए बर। ओ दे तोर बुआ देवत हे। दे मन मत बरबट्टी हे, ले दिहा देथे। हाँ? दिहा देथे। नहीं, ओमन नान नान। नहीं, नान नान नहीं है। नहीं चंचल, देखा तोर खीरा ला कतेक बड़े हो। हाँ। बरबट्टी, बरबट्टी रांधबे न तेना अच्छा मिलता। घर बारी। ए बिही मन अभी नहीं पाकने नोनी। नहीं पाका भाई, ये कातिक में पाकी तिहार के। तिहरा। हाँ। कातिक में अगहन में पाकी। वो देखा थरिया भी देखा ना, घाम उम पड़ा था, ये देखो। मस्त फर लगे हे अभी। बिही में। खाए दई सुघर के तना तुमन ह। दांत ह पिराय लगथे वो लंडा, तहाँ रांधा पोथा तहाँ स्नाने दम लगथे टंकी मेरा। गर्मी छे वो, गर्मी। हम आगे धोए बा। चल, थारी नहीं धोआ रे, थारी ला नहीं, पूरी खा के छोड़ दे। ए भांटा मन ए हदे नान नान। अभी लगात ना भांटा ला। खीरा होय, खीरा है का? हाँ। चल। अब तरोई ते एक ठन अउ कोनो म करे दे होबे, रखे नहीं दो मैं चुरकी में। आयुष, तोला नहीं पाए खीरा, तैं भुट्टा पकड़ ले, खीरा नहीं पात होता। चला। बने से अच्छा खा ले। हाँ? देख रे ना। नहीं थे तब, इसी तो देखे। अब ये दे तही देख लेन भैया, दे कुतरे कोन में फर पावे, ये देख लेन। एक आग साग के बरबट्टी धरेन, थोड़ा सार हो जी, वो बहुत हावे तो नीचे गए तो पाक गए। कुंदरू नहीं ना नोनी? नहीं है। तोहर पुराना घर में तो रहिस कुंदरू का नाम? ये दे सब पेड़ झाड़ में ये हो गई। हाँ। अब गाँव ला त जतके बा बटोरे कुंदरू, हाँ। आधा पक्का त आधा हरियर। हाँ। वो बिही पेड़ में पूरा चघे रहिस कुंदरू। हाँ। उखरू पाले आही ना, खुआवन पाले कुंदरू। हाँ। हमर बके दुबक पाँच छह ठन निकलथे, उही पर सात ठा वो मेरा, आमा पेड़ मेरा। इही म गोंदली मने रे, दत्ती बबर परथे, इही मन म लगे रे। तो का हो गे, खाए बर तो हो गे ना। हाँ, उही ला खा। तो आसो कतका भाग देखे तो। उही गोंदली ला। हाँ। का हो गे? का हो गे? अभी ये का के महीना हाँ, हो, चल ना, काटबो, चल ना, तो फूफा थोड़ी घर में। और देखे कटाबिन, काटे के विश्राम। पौना हमर छठ के दिन, दिन के पपीता हा गिर गे डॉक्टरिन, बिकट हा। पूरा दुआरी काट ले दिन, कपाट ला खोले ता, हाँ, हाँ। नंबर है। ए, कुदरी भुला गे हे का? काला? कुदरी ला? वही नाने हो है। कोनो दिन छोड़ के चल दे। कहे माहे कुदरी। तो संगवारी हो, देखव ए दे चंचल के बुआ के बारी के टूर, हाँ। है ना? पूरा ए बरबट्टी, ये दे गांव देहात के। सैर करात हे। हाँ। करात हे, मतलब वही हो। ये दे केरा के भीड़ हा, देखव संगवारी हो ए दे। ये दे जो देख लेबे, देख लेबे। हाँ। तो उतना सारा एक मुठा पाए हूँ मैं, हाँ। बरबट्टी अउ ओखर बुआ हा का टोरिस हे भुट्टा। काइट ला हंसिया वही नीचे में गिरिस हे, वही मेर गिरे हे हंसिया हा, एखर और माटी के तीर म। तो हमन हा दीदी मन के बारी ला आज पूरा रौंदत हन। टोरत हन मतलब। हाँ, एक कुंदरू ये देखा। ओ दे थोरेच कन हे ना। हाँ। अभी नहीं फरे हे। कांदा भाजी हे, कुंदरू हे, मतलब ये सब्जी कमी नहीं दीदी मन घर म। ये देती हंसिया है। ओ दे केला, केला पेड़ हे, गन्ना पेड़ हे। ओ दे केला पेड़, कुंदरू पेड़, सीताफल पेड़। चेंच भाजी रोज ढाग हे पूरा, इमन चेंच भाजी। तोरा था वहीं चेंच भाजी। ए रोज ढाए नहीं है, मस्त है, जान ले अभी। अउ ना फुलगी फुलगी तोड़बे ना तो अच्छा ही। ये तो चेंच भाजी खाए के तरीका है। नीचे बड़े बाढ़ गे तेन हा पेड़ बन जी। अभी हमन हा का का सिलहात हन। देखो संगवारी हो, ये पपीता ये दे, अउ ये केला ये दे। तोर भाई दे देबे नान चकहू ला। मोर बर नहीं, तुमन दुनो बहिनी खा ला भाई भाई।